खा ली ना, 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 मैं तो बता, जाड्डे में किनका काम होवे सै, अर चोंच करेंगी इतना, इतना। बेरा ना कितने दिन का लेके बैठी हैं जुकर। ए भगवान, पां दुखन लागे रे मेरे ते करड़े, जूते भी पाटन लाग गे मेरे ते। आपे दाबणे पड़े सै म्हारे तो। हाँ ए महाराणी, बटेऊणी बणी बैठी, तन्ने काम कोनी दिखे के? ना, तन्ने तो भतेरा दिखे सै। घर का भी कर काई, अर इब आड़े का भी करण लाग रही, और कितना काम करवाओगी, तेरा भरेगा कि ना भरे? और तेरा बाप करेगा काम? काम तो बहू ए करया करे हैं। बात सुन ले, मेरा जो काम है ना, वो मैं करण लाग रही हूँ। मेरे घर क्यां तै जाण की जरूरत नहीं है। तेरे घर क्यां नै रोऊंगी, जब तेरे घर के बढ़िया संस्कार दे दे रहे, तो क्यां नै रोणा पड़ जावे ना। बात सुन ले, मेरे घर क्यां नै मेरे तो बढ़िया संस्कार दे रखे हैं, बस यो तेरा रोवणा बंद हो जा ना, तो सारे काम बढ़िया हो जा। मन्ने रोण की जरूरत ना पड़े, जब टाइम पर सारे काम कर ले तो। ये भैंस देख, ये इब ती कोनी नुहाई सै। तो तू नुहा ले, तेरा के हो रहा है? इनके सिंगार मेरे पर ना होवे रोज रोज। क्यों? दूध बड़ा पी ले भर भर थाले। इब कौन सा ये दूध देण लाग रही सै? तो कदे तो देंगी, 2 महीने की बात सै। जब देंगी, जब देख लेंगे, नुहाणा है कि ना नुहाणा। पर काम तन्ने मेरा कह्या करणा नहीं। तो तू कौन सा मेरी सारी मान ले, जो मैं तेरी सारी मानूंगी? मैं तेरी सासू सूं। सासू है तो फिर मैं भी तेरी बहू सूं। बहू की तरियां रख ले। फिर फांसी पे चढ़ा रखी सै। फांसी पे चढ़ा रखी हूँ, एक काम का हाथ नहीं लगांदी तू, क्यों? किते ना मरदी तू, और मेरे तै काम ना बढ़ाइए, मन्ने मेरी उम्र में बहुत करया सै। करे तो कर, ना तो मत कर, मेरे तै जितना होगा मैंने कर दिया। मैं या चाली घर के ने, तो गलती कर दी मैं तो आड़े बैठ के भी। कुआं में पड़ जाइए। बैठ पड़ तू, तेरे घर के। घर का धंधा फूक लिए, ना बताऊंगी तन्ने। हे भगवान, अच्छा बवासा ले आई, नू सोची थी बहू आ पाछे मेरा सुख हो जाएगा, उस तै भुंडा दुख हो गया। छाडेगा मैं, आग तै दूर होया जा नै, अर पाणी मार दिया जा नै। काका। सीळा पाव। मनीषा। राम राम काका। राम राम, कित जा रही थी? मैं बाहर नै जा रही थी एक बार किमे सामान लेण खातर। ले आई? ले आई। मेरी काकी कद सी आवगी वा, कई दिन हो गए ना उसने। ए, तेरी काकी ने पड़ी रहण दे उड़ै ए। उरै आओगी, फिर अपने काम के बीच में टांग अड़ाओगी, हैं? और फिर रोला माचा, फिर कूटनी पड़ेगी वा, फिर काढनी पड़ेगी। काका, तू के काम आओगा, जब काकी बोलण लागी अपने काम के बीच में? अरे, गैल बोली थी ना, छत के गई, और फिर तेरे मामा हर ने देख के खांडा करया था। छुट्या रहण दे पैंडा बेटी, उड़ै पड़ी रहण दे उसने। के काका, तू भी धुम्म में बैठा है? ए, पाणी ताता करूं हूँ, ते बर्तन पड़े, वे धो लिए, ठीक है। सीळे पाणी में हाथ कोनी दिया जांदा। कोई दिन की बात सै काका, फिर धुम्म तै छुटकारा मिल जाएगा, गीजर लगवा देंगे आप अपना। हाँ, गीजर लगवा देगी। देख ढूंढ का क्या हाल हो रहा है, और तू गीजर लगवाओगी ना, इतना तो गर्मी आ लेगी। ओहो हो, नू मत ना सोचा, हमेशा अच्छा सोचना चाहिए। तन्ने बेरा, मैं एक नया प्लान लेकर आई हूँ। रहण दे मनीषा, तेरे प्लान सारे हाण न्यू चाले है, अर एक भी प्लान पूरा कोनी होंदा। रे काका, तू भी किस चिंता ना खाया, इबका जो अपना प्लान है ना, सक्सेसफुल हो जाएगा वो इबका। ले भाई, तेरला प्लान भी जिस दिन कामयाब हो जाएगा ना, उस दिन भी बढ़िया दिन आओगा। ठीक सै, एक काम कर, जा, तू एक बार बर्तन धो ले, और ताता पाणी दे। बर्तन मैं ना धोऊं, ठीक सै, किमे तो हाथ खराब हो रहे, किमे और हो जाएंगे, काम वाली लगा ली अपने। मनीषा, बादलां ने देख के ना कदे बासण नहीं फोड़ना चाहिए, कदे मींह भी ना आवे और वो बासण भी फोड़ दे। जो मैं कहूँ हूँ ना, जो उस कहण के अनुसार तू चल ही गया, तो सब किमे हो जाएगा। पर तू मेरी मानै जिब नै, हर बात में नाक, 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 ना मार मार के ना हो रही है ना वा। तेरी हर बात मानण तो लाग रहा, जद तेरा साथ दे रहा हूँ। जब मानने ना तो चूल्हा आगे ना बैठा पावै। हाँ, चूल्हा आगे ना बैठा पाऊँ, कित जाऊँ ही? ल्या, मैं ल्या उठा के मैं धोऊंगा उनने। हाँ। या छोरी नाक पे माखी नहीं बैठण देंदी। बेरा ना किस करम का पल्ला पड़या था, एक यो काका दिया, यो भी मेरी बात नहीं मानता। जब बात मान ले तो सोना में सोना नहीं कर दूं। हे भगवान, तड़के घेर में गई थी ना, जब कह गई थी एक सिलेंडर भरवा ल्याइए, इब रोटी क्यां तै सेकूं? अरे तो भागवान, फिर के बात हो गया? एजेंसी आले अपने रिश्तेदार थोड़ी लागे हैं। अब 9 बजे तै पहले आ जाऊंगे, 9 बजे गाड़ी आओगी, जब तो भरवा के लाऊंगा। ना, ना, एक बार दोबारा बताइए, के टाइम होया है? 9 बजे सै। 10 का टाइम हो रहा सै। एक तो वा तेरी माँ रांड और एक तू, दोनों में तो कोई सा एक काम करके राजी कोन्या। मेरा बेरा ना कित कर्मा में धरे गए। अरे लुगाई, कोई तो शांति तै बात कर लिया कर। इब भरवा ल्याऊंगा, कौन सा बता मुहूर्त लिकड़ गया। अर रही माँ की बात, इब के कह दिया? ले कर ले बात, न्यू बता दे तेरी माँ कहती के कोनी मेरे तै। तन्ने एक बात बताऊं, इब नयो सिलेंडर मैं कदे का भरवा ल्याऊं, लेकिन के करूं, वा कापी कोनी पाई मन्ने। न्यू बता, तेरा मुंह माथा मैं फूक के गई थी अक स्लेट पै धरी है रसोई में, कापी ले जाइए। ओ तेरा भला हो जा, गलती तो मेरे तै ना होगी, मैं भीतर उन कागजां में टोहण लाग रहा। मन्ने के बेरा स्लेट पै कापी धरी है। फेर इब के करूं तो? तेरे ली मन्ने सुनी कोनी, करा के थी, ले वा कापी दे दे, मैं जा हूं भरवा के लाऊंगा। ए भगवान, यो और इसकी माँ। हेलो। हेलो, आप कौन हो जी? मेरा नाम मनीषा है। और आपका नाम? मेरा नाम तो अमित है जी। अच्छा, वो ना, मैं दो-तीन दिन तै आपने नोटिस करण लाग रही हूँ कि आप रोज इसे टाइम पर इसे पार्क में आओ हो और इसे जगह पर हांडो हो। वो तो जी, मैं स्यामी आली कंपनी में काम करया करूँ। अच्छा। तो इस टाइम म्हारा लंच होवे है, तो मैं खाणा पीणा खा के, मेरी एक आदत है, थोड़ा टहल लिया करूँ ताकि खाणा पीणा पच जा। तो इस वजह तै। बाकी मन्ने आप पहली बार देखे हो। मैं आपने रोज देख्या करूं, क्योंकि है ना, यहाँ तै थोड़ी दूर निकलती मेरी लाइब्रेरी है, मैं पढ़न खातर जाया करूं। अच्छा, तो आप फिर पढ़या करो के? हाँ, अच्छा। मैं यूपीएससी की तैयारी करण लाग रही हूँ। और फिर मैंने आप तै देख्या कि आप रोज यहाँ पे इस टाइम पर मिलो हो, तो शायद भगवान ने कुछ अपना सोचा होगा, जिदे तो मुलाकात करवाई है ना। और मेरे मन में आज नू आए कि मैं जाके आप तै बात करूं। फिर मेरे नू भी डर था कि फिर आप बोलोगे कि नहीं बोलोगे, पर आप तो बहुत अच्छे हो, एक बार बोलती और इतनी स्माइल तै जवाब दिया मेरी बात का। ना जी, इसी तो कोई बात कोनी जी। बाकी आप कहणा के चाहो, साफ साफ कह दो ना। वो मैं नू कहूँ थी कि है ना, मैं आपने रोज देखूँ ना, तो I don't know मैं आपने क्यूकर बताऊं, but I like you. New थोड़ी ना होया करे जी। मैं सिर्फ आपने पसंद करूँ हूँ, तो जब मैंने आप तै बात कर ली। आप मेरे बारे में किमे जाणदे तो कोनी। मन्ने बेरा है, आप इस कंपनी में जॉब करो, इस टाइम थारा लंच टाइम होया करे, इस टाइम थम आके टहल्या करो, बस। और के पूछणा होया करे, और के जाणना होया करे, नू बताओ। या बात तो है जी, फिर मतलब आपने मैं अच्छी नहीं लगी के? ना ना, इसी कोई बात कोनी। देखो मेरी बात सुनो, मेरा नाम मनीषा है और हमारी फैमिली में सिर्फ मैं और मेरे, मतलब, काका हैं एक, हम दोनों ही हाँ, और हमारा इस दुनिया में कोई भी ना है। तो मैं सिर्फ नू सोचूं कि जो भी मेरा लाइफ पार्टनर बनेगा ना, तो हमारा, मतलब, प्रॉपर्टी है और उसका कोई वारिस नहीं है। मतलब तमने बेरा लड़का के जाया करे प्रॉपर्टी, लड़की के जांदी ही कोनी। हाँ। और आप मन्ने ईमानदार भी लागे, अच्छे भी लागे। अगर आप मेरे तै बात करोगे और मेरे गेल, मतलब, रहोगे, तो मन्ने बहुत अच्छा लगेगा। हाँ। मेरे घरक्यां ने भी एक लड़का मिल जाएगा जिसने वो बेटा कह सके। देखो जी, प्रॉपर्टी आली तो बात इसी है, मन्ने किसी चीज का कोई लालच कोनी। लेकिन मेरे घर के तो देंगे ना। मन्ने कोनी चाहिए जी, के करूंगा? नू कह्या करे, खुद तै कमा के सुख दुख की दो रोटी खा ले ना, वो ही बहुत होया करे। और ले दे तो किसका भरया करे आज के टाइम में। बाकी आप अपने घरक्यां तै एक बार बात करके देख लियो, आपके चाचा तै बात। मेरे घर के ना, मेरे, मतलब, खुशी में खुश हैं, मन्ने इतना बेरा है। और मेरे माँ बाप ने तो मैं बचपन में छोड़ दी थी, एक्सपायर हो गए थे, काका ने पाली थी। और है ना, मेरे काका तो मन्ने हाथां पर राखे हैं। जो किमे चीज मुंह में तै काढ दो ना कि मन्ने या चाहिए, तो मन्ने सवेरे कही है तो उसी टाइम पर मन्ने मिल जाएगी। नू भी कोनी कि सांझ होण देंगे उस बात ने। ये तो आपके अच्छे कर्म जी, आज के टाइम में चाचे ताऊ कौन किसके हो हैं। लेकिन अगर आप मेरी फैमिली में आ जाओगे ना, तो आपने भी मेरे काका काका ही लागेंगे फिर, क्योंकि आप उस घर के बेटे बन जाओगे ना फिर। बाकी कोई बात कोनी, तुमने टाइम चाहिए, तुम टाइम ले लो, मेरा नंबर ले लो, और जब भी थारा मन हो बात करने का, तो मेरे तै बात कर लियो। बाकी मैं इसी टाइम पर रोज जाया करूँ लाइब्रेरी में, ठीक है? ठीक है जी, थोड़ा टाइम दे दो, क्योंकि एकदम तो फैसला लेना सही ना होंदा। आपका नंबर दे दो, लो इसमें। हाँ, नंबर दे देती हूँ, पर एक बात याद रखना कि है ना, मैं आपसे सच्ची में प्यार करण लग गई शायद। ठीक है जी, ये बात मैंने पहले फिल्मां में सुनी थी जी, हकीकत तो आज मैं खुद पहली बार देखण लाग रहा हूँ। जो बंदा अच्छा होया करे ना, वो दूर तै दिख जाया करे, और फिर वो क्या करे ना, अटैचमेंट हो जाया करे, तो वो एक काम हो रहा है। चलो ठीक है, फिर मैं चलूँ, लाइब्रेरी खातर मैं लेट हूँ। ठीक है जी। Okay, nice to meet you. ठीक है, चलो फिर मैं भी चलूँ, कंपनी में चला जाऊँ। कुलदीप, अरे भरवा लिया कुलदीप? ना माँ, कित भरवा लिया? वा गाड़ी ए ना आई आज। अरे बावला बेटा, गाड़ी तो आई थी, मन्ने देखी, वा तेरी ताई भरपाई भरवा ल्याई, ज्ञानदेई भरवा ल्याई, अर वो मातूराम भरवा ले गया। माँ, या बात तन्ने उरे तो कह दी, घरे जाके उस महारानी आगे ना कह दिए। तेरे आगे हाथ जोड़ूं। अरे बावला हो रह सै के बेटा, मन्ने बेरा सै उस चांदनी का, तेरी जान नै साका कर देगी, घणी निरभाग सै, कोन्या कहूँ। तन्ने बेरा है माँ, तड़के तो 1 घंटा जिद्दी थी मेरे गेल, अर जब उसने इब नू बेरा पाट गया ना गाड़ी लिकड़ गई, तो मेरी घेटुए तले टूक कोनी उतरण देगी। अरे बेटा ना, ना, कोन्या करण दूँ कलेश तन्ने, बस मैं भी कह दूंगी आज कोनी आया, तू चिंता ना करे, चाल घरां चाल। एक आधे दिन चूल्हा पो लेगी, के मरे सै, हमने सदा ने चूल्हा पे पोई, हैं? अरे हम पानी ताता करया, अरे हम दाल बनाई, पर आजकल आलियां नै तो सुख चाहिए ना, धूम तै डरे हैं। मन्ने नू कोनी बेरा था माँ, इसका इसा चांदड़ा सुभाव है। पानी भी कदी थोड़ा। 1469। काका, कड़े जाया था, तड़के लिकड़ के गया था, के ले रात में? यो तो बिजली का बिल आ गया। देख, 1469 होगा ना? कोई बात कोनी, भरया जाएगा फिर। इतना बिल कित तै भरांगे बेटी? मैं रही रे काका, मेरे होंदे आस्ते तू चिंता करेगा के? ए, जाण नै कित जा था मनीषा, और तेरी काकी ने केस कर दिया ना, तड़के पुलिस वाला फोन आया था, मैं तो उड़ै चौक में बैठा ताश खेलण लाग रहा था, उड़ै तो जाणा पड़या। तो मन्ने बताओ ना काका, मैं चालूं री गेली, मैं बताऊं री फिर उन्ने। ए बावली, छोरी जाकर के थाने में। छोरी ने कोई किमे कह भी कोन सकता, चाहे मैं किमे कह दूं, मुंह में तै काढ़ी। ए बेटी, वा तो बेशरम होगी, पर उसके गैल हम बेशरम कोन्या होवां। काका, बेशरम गेल बेशरम होणा पड़या करे, जिब जाके काम चाल्या करे। चल ये सारी बात छोड़, नू बता, केस क्यां तै कर दिया उसने? ए बेटी, केस के कर दिया, अपने भाग फोड़ दिए। फोड़े कोनी काका, भाग अपने खोल दिए। ए खोल कित दिए, नू कह सै अक मन्ने तो तलाक चाहिए, मैं रहंदी कोनी तेरे। सही है फिर, रफा दफा कर, ना उसने रहना ना अपन राखणी वा। और तू भी दुनिया में अपनी बेइज्जती करण लाग रही है, उसते फालतू किमे कोनी। जे घरे बसाणा हो ना, सुथरी ढाल आके अपना घर क्यों ना बसा ले वा? आए, तन्ने ब्याह के घाल दूंगा, जब मैं एकला किस तरियां रहूंगा बावली? मैं किते ना जाऊं, मैं ल्याऊं घर जमाई, ठीक सै, उसमें बैठा खाइए। और देख, मैं तो हूँ ही, गेली तन्ने छोरा मिल जाएगा, उसने लगाई रखांगे काम, आपां आराम तै बैठ के ऑर्डर मारा करांगे उस पर, अच्छा कमा के ल्याओगा, अच्छा अपना पेट भरेगा और अच्छा बना के देगा। आए। राजा महाराजा बरगी जिंदगी हो जाएगी अपनी। फिर मैं भी कह दूं अक मैं भी कोनी रहना चाहता। हाँ, कह दे ताऊ, जाकर सीधा साइन मार दे, नू कह दे, ले, तू तलाक कह दिया, मैं दूं तन्ने तलाक, जा, जी ले अपनी जिंदगी। ठीक है बेटी, तेरा काका तू कह ना, न्यू करेगा, ले, बिल धर दे। ये मैं आप भर दूंगी, ठीक सै भर के दूंगी, दे आऊं हूँ भरना। पाछे दे आइए, पहले रोटी घाल दे बेटी, भूख लाग रही तड़के की। काका रोटी के करेगा? जा, पर हांडे जा, ताश तूश खेल आ, इतने मैं आऊं हूँ थोड़ी बार में, और फिर बनाऊंगी, फिर खावांगे रोटी दोनों मिलके, जा। आए, इब तो आया हूँ, सांझ के 3 बज रहे हैं मनीषा, भूखा मरूं बेटी। तो ताश आले खाया करे किमे न किमे तो, वो मूंगफली माफली चबी जा, उड़े वो चावल ही तो काका जाने, देखिए दो रोटियां खाते चूण सूंगी मैं। फिर ठीक सै भाई, सांझ नै बना लिए, दोनों काका बेटी सांझ नै खा लेंगे और के करोगे? सांझ नै खा लेंगे, टेम में कोन रह ना सांझ की ना दिन की, रात नै खावांगे रोटी। ठीक सै, यो बिल भर आइए बेटी। हाँ, हाँ, भर दूंगी। कितना है किमे कह ल्यो, इसका समझ में नहीं आ रही, बता, पलोथणे खुआ दो। जे इसी रोटी मन्ने बनानी आवे के मैं के भूखी हांडूं? इसके धोरे जाऊं, कड़े खा के आऊं रोटी? कोमल धोरे जाऊं। डॉक्टर ने नाट राखी है, चा मत पिया कर इतनी, ये ढोबरे इतने हो जाए के मेरा बाप मांजणा होगा इनने। वरना किसकी मानेगी या? नौकर लिया और तेरे घर ते। अरे तू भी लाई थी के? ना तू भी लाई थी के? फोड़ दे ना। फोड़ूं ए सूं, और के करूं सूं इनका? ए, चार घालूं के? दी, सत्यानाशण है। सत्यानाशण तू, मैं क्यों सत्यानाशण? काम ना देख के रोवे ना वा लुगाई, सत्यानाशण है, चांदड़ी हुआ करे। तू हंसे है ना, तो तू कर लिया कर ना। हमने चाह जाओगे तो कासण मांज के धर दिया कर। क्यों कर ना फोड़े जाते तेरे तै। किसे टाइम तो चुप हो जाया करो, दोनों सासू बहू एक सी हो रही हो। तेरी कमी सै या, ठीक है, मुंह पर लगाम लगावे ना, तो अब सांस भी ना काढ़े मेरे आगे। दोनों ही सुननी, माँ की भी सुनूंगा, तेरी भी सुनूंगा, थारे दोनों बीच में मेरी लाठी भी बिचाला जाना नहीं है। हाँ। या न्यू कह सै मेरे आगे काम करे, मेरा करे काम जूत, कती ना करूं। ना करे तो भूख्या ही मन ना कर बैठ के। इन भांडे ने फोड़ ल्याई घणे दिन तेरा बाप कत है। ल्या रही हूँ जब बे फोड़ूं सूं। माँ, दोनों में देख ने तो सुख शांति करनी चाहिए, तो तू है बोलण की टाल कर दे कि या है टाल कर दे। ले भाई, या मेरी सासू सै, मैं टाल कर दूंगी। हाँ, या बात सही लागे तेरे मुंह तै। आप सासू का थी तो बढ़िया ना लागती तू। कट कट मरी जाइयो, चाहे मैं तो निकल के जाऊंगा कंपनी में, ठीक सै फिर रहियो खुशी खुशी अपना। फिर तो सही सै, जल्दी कर जा, 2 रुपये कमा तो लिया होगा, अड़े के करेगा इसके बीच बिचाला रह के, या नू अपने बरगा बना देगी तन्ने भी। ए बेटा, न्याल हो जाएगा, इस कलेश तै तेरा तो पैंडा छुटा है, तू तो कंपनी में चला जाएगा, माँ कड़े जा, इस कंखाली तै दूर है। जा अपने घर। दो टाइम की सुथरी रोटी तो खा लूंगा और इस कलेश का फंडा छूट जाएगा। आड़े तो तन्ने के सुथरी रोटी मिले है, ना तेरी माँ ने मिलती और ना तन्ने मिलती। अरे तो वै सुथरी रोटी जिब अच्छी लागेगी, जब सुख शांति हो, घर में सुख शांति रहने कोन दो, 24 घंटा काम होगा थारा तो। तो अपनी माँ ने मना लिया कर ने, या इतनी ना बोलेगी। बेटा, बहुत बढ़िया बात सै, तेरे लत्ते कपड़े तैयार कर ले, कद जागा तू? जाऊंगा बस माँ, मैं तो, मैं सीख लिया और आज जागा तड़के? तड़के जाऊंगा। मैं तन्ने कहूँ सही सै शाणा, वड़े जाके ना फिर कमरा भी देख लिए, मैं भी आ जाऊंगी वड़े, पड़ी रहण दे इन्हें चंडाल ने। हाँ, ये सब देखण खातर ब्याह्या था मेरी माँ ने मैं, है ना? मेरे साथ में भी नुए फोड़ दिए मेरे, ये घर में ब्याह दी मैं, ये इसका ना बेरा था मन्ने, इसी चंडाल रांड सै या। बुड्ढी सै माँ, इसकी सेवा कर ले तू घर में, के करेगी मेरे गेली जाके उड़ै? क्यों? तू के करेगा वड़े? तू भी तो कमाने जा है। तेरी गैल आ रही हूँ मैं, इसकी गैल ना आ रही। इसका बोलना तो देख ले, बुड्ढी रांड है, मारूंगी जबाड़ी पर, भीत में सिर लगेगा जाके। इतनी औकात ना तेरी, मेरे मुंह पर रपटा मार देगी तू, समझ गई? बड़ा बड़ा मारूंगी तने। या तो लेगी दही बड़े, मने बेरा सै, आछे मिर्चां आले। आड़ा काम कर ले, जो काम सै, काम तो होता कोनी, भौंकणा आवे है बस। कर ले माँ, काम कर ले आज। ठीक, भौंकणा भौंकणा आवे ना, और के मना आता। ले जाइए अपनी माँ रांड ने भीतर ने। तै चली जा, माँ रांड होगी। एक्सक्यूज मी, वो, मैंने आप पहली बार देखी हो आड़े। हाँ जी, मैं नया आया हूँ, ये पास में कंपनी नहीं है, इसमें ज्वाइनिंग हुई मेरे की। अच्छा, मैं ना लाइब्रेरी में जाया करती पढ़न खातर, फिर मैंने देख्या कि आप मैंने पहली बार देखे हो इस मोहल्ले में, मैं आड़े रहा करूँ। तो मैम, ऐसे सडनली आपने मेरे से क्यों पूछा? वो बस, वो कहा करे ना, दिल और दिमाग किमे बोल्या करे तो सोच समझ तै ना है, इस मारे। बाकी आपने अच्छा नहीं लगे तो ठीक है, सॉरी, मैं चली जाऊँ। ना, ऐसी कोई बात कोनी, बस मैंने तो फील होया कि कदे आप मेरे को जानते हो। नहीं, मैं जानती नहीं, जब तो बोली थी ना, क्योंकि इस मोहल्ले में मैं सब ने जानू हूँ, हर सारे मेरे ते जाणै हैं, पर आप पहली बार देखे आड़े, मैं कहा बेरा नहीं, अनजान है, किस तरह आए हैं, किस तरह नहीं, सो बात। हाँ जी, मैं नया हूँ बिल्कुल, उरे कंपनी में जॉब लग गया हूँ, ठीक है। अच्छा। और ये मैं उरे, ये पास में वो नेक्स्ट गली नहीं है, इसमें रूम ले रखा है मैंने। चलो, आप तो मने मिल गए, बाकी आपकी फैमिली, वा भी आड़े रहा करे के? ना जी, आड़े तो मैं एकला ही रहूँ हूँ। और रही फैमिली की बात, मम्मी पापा हैं, वे गांव में रहो हैं। अच्छा, तो या बात थी। अगर आपकी फैमिली यहाँ पर नहीं है, तो आपकी मदद तो मन्ने पक्का करनी चाहिए फिर। हाँ जी, मैं भी सोचूं था कि कोई आड़े जानकार मिल जाए ना, तो मेरे बेनिफिट हो जा रहा है उस चीज का। चलो फिर ठीक है फ्रेंड्स। ओके, thank you जी। आपने कोई भी दिक्कत हो, मतलब किसी चीज की जरूरत हो ना, या फिर कोई जगह ना बेरा हो, तो आप मेरा नंबर ले लो, मेरे धोरै फोन कर दियो, मैं आपने सारी जगह घुमा दूंगी। अच्छा, उरे की ना थोड़ी कम नॉलेज मन्ने, लो आप नंबर बता दो आप अपने। बाकी है ना, आप तै मिलके मन्ने बहुत अच्छा लग्या। किस नाम तै सेव करूँ जी ये? मनीषा। ओके, मनीषा, ओके। हाँ, आप फोन कर सको हो जब भी बात करने का मन हो, कोई इशू नहीं है, क्योंकि मेरी फैमिली में सिर्फ मेरे काका हैं और वो रहवै हैं बाहर, तो घर में मैं एकली रहा करूँ, घर में बहुत कम रहा करूँ, क्योंकि मैं लाइब्रेरी में जाया करूँ ना, पूरे दिन रात मेरा वहीं पे निकल जाए है। ऐसा तो नहीं हो जाएगा कि मैं फोन मिलाऊं और कदे और कोई उठावे? नहीं, कोई नहीं उठाओगा, मैं ही उठाऊंगी, ठीक है? और अब जाओ आप ड्यूटी पे। हाँ जी, मैं भी लेट होने लग रहा हूँ। चलो, हाँ, मिलते हैं नेक्स्ट टाइम, ठीक है? Okay, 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 bye. या तो ठीक है भाई। भाई, वो 1 इंची का बंडल कित धरया है? 1 इंची का बंडल है? आड़े देख लिया के, चेक कर लिया तने? ना, उड़ै ऑफिस में नू बताई कि वो भाई पाओगा, उससे पूछ लिए। भाई, वो तो फैक्ट्री में धरया है भीतर। अच्छा, उरे कितने दिन हो गए भाई नौकरी करदे ने तने? मन्ने तो 6-7 महीने हो गए। के बात, नया है के तू? आज ज्वाइनिंग थी यार मेरी। आज ज्वाइनिंग थी? कित का है वैसे तू? अरे मैं चरखी दादरी ते हूँ भाई। इतनी दूर आड़े के करे फिर तू? किते लोए धोए देख लेंदा। भाई तने बेरा कोनी के, म्हारा एरिया कति बैकवर्ड है, उड़ै कोई कंपनी कंपनी कोनी। ठीक सै भाई, बाकी मैं न्यू कहूँ आड़े लाग गया तो नेक नीयत तै काम करिए और काम में कोई भी कमी ना आण दिए, क्योंकि आड़े के रूल ना बहुत ज्यादा स्ट्रिक्ट है। ओ भाई यार, मन्ने किमे काम करणा कोनी आवे इब, मैं फ्रेशर हूँ। तो ठीक है, तू अपने ये बंडल बंडल तो गिण देगा ना, कै है, कुकर है। हाँ, यो तो नॉर्मल काम है यार, इतना तो। और एक चीज और देख लिए, नाली कट पिट ना रही हो किते तै। अच्छा। हाँ, कमी आ जाए ना, फिर आगे माल जावे, फिर बुला के ऑफिस में और घणी सुनावे बॉस। ठीक है, नू बता कितनी सैलरी तेरी? मेरी तो भाई नू लगा ले, शुरू शुरू में आया जिब तो मेरे 15 ही दिया करदे, इब इनने बढ़ा दी, 20-22 ते ही जा रही है, किमे ओवर टाइम कर दूँ हूँ। मेरे तो 12 ही बताए यार इसने। तेरे 12 बिना ओवरटाइम बता रखे होंगे, ओवरटाइम जोड़ेगा ना, 15 ही बन जाएंगे तेरे। यार, इतना कुछ तो मन्ने डिटेल तो पूछा कोनी, बस मन्ने तो सीधी सी बात करी थी, मखा जी मेरी सैलरी बता दो, इनने बताई थी 12,000 रुपए, फिर मन्ने ज्वाइन कर ली। फिर यार, या चीज तो तन्ने पूछणी थी, पढ़ा लिखा है तू, तू फ्री में तो रुपये लेवे ना, अपनी मेहनत के रुपये लेवेगा। भाई, तन्ने नू बेरा के मैं घणी चिक चिक बाजी करूँ ना, तो के बेरा ब्याह देख के नू कह दे, भाई तू तो इस लायक कोनी, फिर उस चीज तै डरूं था यार। अरे इसी कोई बात कोनी थी, इस कंपनी में वर्करां की बहुत ज्यादा जरूरत है। और जहाँ कोई नहीं यार, साल 6 महीने कर लेंगे इसमें, बाद में मेरा एक्सपीरियंस हो जाएगा, दूसरी कंपनी में चला जाऊंगा। ठीक सै भाई, देख लिए बाकी है। यार, इसमें कोई काम कुम हो ना तो बता दिए। देख, सीधी बात, मैं जानू कोनी किसे ने भी, कितने आदमी हैं, कुण है, के नाम है, किसे ना, बस एक आदमी ने जानू, वो सीनियर ऑफिसर है उसने। ठीक है, तो वैसे तो सवेरे सवेरे बॉस आया करे, जब बता दिया करे कौन सा बंदा का के काम है, तेरे तो बताया कोनी के भी? ना, किमे ना बताई, बस नू कही थी, आज तो एक कापी कुपी देख लिए थोड़ी, दो तीन ये छोटे छोटे काम बताए थे, बस इब नू बोला उस भाई कन जाके और वो लड़की पूछा। ठीक है, तो तू मेरे के लिए एक काम कर लिए, गाड़ी आओगी, यो माल आगे पहुंचाना, वो भरवा दिए, ये नालियां न ठुआ की, ठीक है? दो यो आप ही न भरनी पड़े है। और के, आड़ै सारा काम ऑल राउंडर चलेगा। मैंने सोची कि ये गाड़ी गुड्डी लोड करनी है तो और कोई बंदे होंगे। और कौन भाई, हेल्पर ही वहां पे। बावली पूछो कि मेरे से ना हो भाई इतना हार्ड काम यार। फिर यार फ्री के रुपये कट रहे हैं, नुए करना पड़ेगा आड़ै तो। और चल, ये गिनती मरवा एक बार, और ये नाली चेक करवा। गिनती गानती मरवा दूंगा, बाकी ये गाड़ी मेरे ते ना घले भाई, मैं कह दूं। भाई, मैं तो तेरे ते के कह सकूं, बात कर लिया अगला ते। मेरे ते तो नु कही थी, जो बंदा भेजू ना तेरे धोरै, उस ते सारा काम करवा ले। कितनी बार होगी वेट करते आनी, बता कदमा का आओगा? तो घाम में खड़ी खड़ी काली हो जाऊंगी। मनीषा। आ गए आप? हाँ, आ गया, वो थोड़ा लेट हो गया था। कोई बात नहीं, मैं तो थारे खातिर पूरी उम्र इंतजार कर सकूं हूँ। ये तो बस आधा घंटे की बात थी, वो तो मैंने कर लिया। या बात तो तेरी ठीक है। बाकी मनीषा, पहले शुरू शुरू में मिले थे ना जी, तो तू मन्ने थोड़ी अनजान सी लाग्या करदी। अरे, इब ये फ्रैंकली हो गए, हाँ, है ना? हाँ, या ही बात है। तो मैं तेरे ते एक जरूरी मैं थारी सारी समझू हूँ कि थारा मन में के चाल रहा है, ठीक है? मन्ने बेरा है, तम भी मेरे ते पसंद करन लग गए हो, है ना? हाँ, तो मैं न्यू कहना चाहूँ, आप शादी कर लें तो। शादी? के बात? मतलब, इबी तो बालक हाँ, इबी तो मैं भी अपनी पढ़ाई पूरी करन लाग रही हूँ, यहाँ तो तुम जॉब करन लाग रहे हो, तो एक बार अपनी लाइफ में आपां सेटल हो जावां, फिर बाद में सोचांगे शादी की। तो सेटल तो हो रहा हूँ मैं, जॉब करन लाग रहा, तन्ने कुछ करन की जरूरत कोनी, तू बैठी रहिए, तेरे तक कमा के मैं ल्याके दूंगा। अरे, पता है के है, मेरे मम्मी पापा का ना एक ड्रीम था कि मैं गवर्नमेंट जॉब लाग जाऊं, और फिर उसके बाद कोई, मतलब, शादी की सोचूं, तो मैं बस उन्हीं का कहे पे चाल रही हूँ। बस जिस दिन मेरी सरकारी नौकरी लाग जाएगी ना, उस दिन मैं आपे ब्याह कर लूंगी। और ऊं भी थमने दिखे कोनी के आज के टाइम में ब्याह हो रखे, रिश्ते हो रखे, वो टूटन लाग रहे हैं। आपां इबे बालक हाँ, इतनी समझ ना है। ना, वा बात तो आपकी ठीक है। फिर मैं न्यू कहना चाहूँ, शादी के बाद पढ़ लियो। बात सुनो, थमने विश्वास ना है के मेरे पे? ना, ना, विश्वास तो है। चलो, आपका जी करे न्यू कर लो। मैं हमेशा थारे गेली हूँ, अर थी, अर रहूंगी। थारे सिवाय मैं किते ना जाऊं। और अगर विश्वास नहीं है तमने, तो इबे मन्ने छोड़ दो। और तो मैं के बता सकूं, इसते फालतू मैं ना, ना, मनीषा, तन्ने कोन्या छोड़ सकता इब मैं। मन्ने इब तेरी आदत होगी है। अच्छी बात है। और वो कह्या करे ना, जिंदगी में एक ऐसा इंसान होना चाहिए जिससे आप मन की सारी बात कह सकां। और मेरी जिंदगी में वो इंसान आप हो, मैं हमेशा आपके साथ रहूंगी। बस मनीषा, तन्ने या बात बोल के ना आज मेरा दिल जीत लिया। मन्ने इसे जीवन साथी की तलाश थी जो मेरा साथ जीवन भर दे सके। हाँ, जब इन्हें तो भगवान ने मेरे ते भेजा था लाइफ में कि तू जा इसकी लाइफ में और इसने हमेशा खुश रख, तो जिबे तो आई हूँ मैं। न्यू तो बताओ, अब कह्या करे ना, भगवान की मर्जी बिना तो कुछ भी ना होया करे, पत्ता भी ना हाले, तो अपना मिलना इत्तेफाक थोड़ा ना है। जीवन साथी हाँ आपां। या तो है ही। अब बाकी टाइम देखो तो लंच टाइम पूरा हो गया, कोन जाना के ड्यूटी पे? यार, बातां में बेरा ही कोन लागता, इतना टाइम कुकर लिकड़ गया। टाइम में अपना देखो, ठीक से न्यू देखो कि काल ने अपन रुपया की जरूरत पड़ेगी यार, बालक टीकरक होंगे, हैं, और जिंदगी बितानी है, हर चीज आजकल रुपया तो है, कितनी महंगाई हो रही है, कड़ तक घर चलेगा, और जब कमाओगे नहीं तो मेरे शौक क्यूकर पूरे हो जाएंगे? कोई ना, तो तेरे शौक पुगाण खातर काम करन लग रहा हूँ। और एक बात और है, देख, संडे ने मेरी छुट्टी है कंपनी की, तो अभी कॉफी पर चलांगे। हाँ, कोई बात नहीं, चाल पड़ांगे कॉफी पे। तम मन्ने टाइम बता दो किस टाइम चलना है, ठीक है? 8 बजे मिल जाएगी। ओके, ओके, ठीक है, तम जाओ। ठीक है, बाय। हाँ, बाय बाय। ध्यान रखियो। ठीक है। उफ, मैं तो पेट में दर्द होण लग गया यार। मैं तो नुए भूल गई, खाली पेट थी, अर वो भी गया, उसे ने कह देंदी किमे खुआ दे रे। चाल, बर्गर ही खा के गुजारा करना पड़ेगा। घर तो काका और ने भी बहुत बढ़िया बना लिया। ए फूड़ी, माड़ी आराम तै बारी काढ ले। अर दूसरी बात, दोपहर में से ना कुलछणी लुगाई झाड़ू काढ्या करे। कुलछणी मैं कोन्या, कुलछणी सै तू, जो तड़क्या तै लेके सांझ ती चक्कर काटे जा है, या दूसरी झाड़ू काढण लाग रही सै। आगी बात समझ में? पां कटवा दे मेरे। तो तेरे पां कटवा तो दूं, मेरी चाले तो घर में ना रहण दूं तने। सवेरे टेम तक उठे ना। हाँ, राम राम बेटी, आगी। आगी, ठीक हो भाभी? राम राम। ए, ठीक सूं, जै या रहण देगी तो। के बात होगी? ए, तेरी माँ ए बाकस में ना आती, बोलण तो ना लगती। भाभी डटो, लड़्या नहीं करे हैं, माँ के कर रही है? एक के फांसी दियूं सूं मैं इसने, तलाकण घोड़िया की सै, कोन काम की। देख ले किरण, तेरी माँ के बोल। माँ, क्यों अणकाणी हरकत करे सै? अर भाभी, माँ के बोल के देख ल्यूं, बोलदी तो तू भी कम कोनी। किरण, मैं बोल कर राजी कोनी, पर तेरी माँ बुलवावे सै। देख, इसने इतनी भी सोधी कोन्या, अब छोरी घर ना आ रही है, कम तै कम बैठण की तो कह दूं। ए, बैठ जा। बैठ जा बेटी, भूलगी। इसा ए दिमाग हो रहा सै, या छोड़ सके मेरा दिमाग ठिकाणा। जा, चाय की घूंट बना ले, सर पे खड़ी रहेगी। झाड़ू ना पूरी करके फिर चाय बनाऊंगी, बीच में अधूरी झाड़ू ना छोड़्या करे। तेरी झाड़ू कोन्या हो पूरी, काम के बहाने टोही जागी। तड़के 4 बजे उठे लुगाई, मलड़ मलड़ काम ना करे, आगी समझ में? पर या टाइम रह रहा सै के किरण, तू खुद बता दे। एकली सूं, सारा काम निमेड़ना पड़े है, घेर का भी, डांगर ढोर का भी और घर का भी। बता, लुगाई घर के काम ना करदी। माँ, समझनी थोड़ी सी तन्ने भी चाहिए, एकली सारा दिन लागी रह है। ए बेटी, सब ए करें घर का काम, तेरे सासरे में तू सारा एकली ए ना करे सै, अर हम भी एकले करया करते, तेरी दादी किसी हट्टी कट्टी थी। ना, मैं तो एकली कोन्या करती, मेरी तो सासू मेरे गेले लाग के काम करावे है सारा। ए बेबे, मेरे पै तो बणा कोन्या, अर तू इसने और सिखा जा, अक मेरी सासू करे अर तू भी मेरी माँ पै करा कर। माँ, जो बर्ताव बड्डे करेंगे, वो ही तो छोटे सीखेंगे। न्यारी उम्मीद के लगा लेगी इसते? बेटी, मन्ने तो बहुत उम्मीद करी थी इसते, पर या एक भी उम्मीद पे खरी ना उतरी मेरी, एक भी तमन्ना इसने नू पूरी ना करी सै, अक ले मेरी सासू सै। माँ, कितने आ तेरी उम्मीदां पे खरी उतरे थी बेचारी, इसके गेले तो सारी हाण पड़ी रहे तू। हैं, न्यू लड़्या करे है के? सासू बन के रही है जदे तो या बहू बन गई, अगर माँ बन के रखे नी तो बेटी बन के दिखावे रे या। बेटी, सारे बाजे बजा लिए, अर इसने मेरा सै ना नाका में सूतली पो की आड़े जी ले रख्या कती, मैं इसने कती तंग कर ली। माँ, मन्ने देख लिया ढंग, काम धंधा बद्दल थारे जूत बाजे हैं, लड़ाई थारी काम पे है। ब्याह तै पहले मैं तो कोनी करया करदी इतना, मेरे गेले तो कोन लड़ी कदे। बेटी, तू है ना सुत्ती कोन जगाई मन्ने कदे, बेटी थी, पर बहू तो काम करण की होया करे। अरे इसका घर सही ना करना चाहिए। तो या अपना आप कर लेगी, तन्ने के चाहिए? दो रोटी चाहिए, राम का नाम ले दो रोटी खा के। बेबे, भूंडा हाल घर में मन्ने तो सुहावे कोनी। तो गेले लाग के करवा दिया कर। लड़ाई ए कोनी होवे। बेबे, ता तेरी भाभी कानी बोले सै कि मेरे कानी बोले सै? मैं दोनों कानी बोलूं हूँ, वा आवेगी, मैं उसने भी कहूंगी। और तू बैठी है मेरे धोरे, मैं तन्ने भी कहूँ हूँ, मेरा घर कानी देख, मेरा घर कितना अच्छा है। मेरी सासू मन्ने बेटी की ढाल राखे है, तन्ने भी कोनी राखी होंगी इसी तो मैं, जिसी मन्ने वा राखे है। बेटी, बेरा पाट गया मन्ने, अके दो सूटां की मारी करे सै, मैं तन्ने चार दे दूंगी, पर तू आई सै ना, आराम तै रह। माँ, या सूटां आली बात क्यूकर कह दी? तेरी सोच इतनी नीचे पड़ गई, पीहर में बेटी के सूटां की खातर आया करे, के तिलां की भूखी आया करे? इसी इसी बात कहंदी भाभी तो सुथरी लागे। चलो ननद भाभी की कोनी बनदी, बोल दिए दो बोल। एक माँ अपनी बेटी ने न्यू कहेगी, या उम्मीद कोनी थी माँ। आए, तै इसने फोन करके तो ना बुलाई सै, अक सारी बात इसने फोन पे सिखा दी जरूरत नहीं, भरी भराई आई सै, जो माँ के गैल लड़न लागी तू। माँ, फोन तो करया था मेरी भाभी ने, अक किरण कई दिन होगे गेड़ा मार लिए, फिर इसी उसी कोई बात कोनी कही, तेरे बारे में किमे माड़ी कोनी बोली, न्यू घणी अच्छी है मेरी भाभी। और रही बात लड़ाई की, मन्ने तो थारी लड़ाई होंदी देखी है, मैं तो थारी सुलझाऊं हूँ। अगर सुलझ जा तो लड़्या ना करो, लड़ाइयां में किमे धन कोनी होंदा माँ। और बुढ़ापे में रोटी है ना, या बहू ए देगी, या बेटी कोनी पावेगी। ए बेटी, के बेरा बुढ़ापा आण भी देंगे के ना, आधी तो चली गई, इब या थोड़ी बहुत बच रही सै, मन्ने लागे सै या भी नुए चली जाएगी मेरी तो। क्यों, किसे ने बोलूं तो सब ने मेरी बात कड़वी लागे सै, ना बेटियां ने सुहावे, बेटा सै बोल्या कड़ गया, इसका कलेश की मारी कंपनी में काम करे सै, वो तो हो गया न्याल, और मन्ने छोड़ गया इस नरक माड़े। लिकड़ क्यों गया? दो पीसां का काम करे सै मेरा भाई, या बात क्यूकर कही? ना तो काम करे सै तो ठीक रह्या, आड़ै तो सुख का टूक कोन्या था, उसने भी बड़ दिए गाल गलोच, घर में कलेश, इब चैन की रोटी तो खा ले सै। इतना तो मन्ने भी दिखे है, अगर भाभी की भाई की होंदी होगी ना तो तू ही करवांदी होगी। एक बार भी न्यू कोनी कहंदी, बेटी कोई बात नहीं, मैं कोशिश करूंगी, आगे तम्हारी नहीं होवे। औलाद का आगे पाँव पकड़ूं के मैं, हैं? पैर पकड़न की कोन्या कहंदी माँ, पर थोड़ा हाँ प्रेम तै भी रह सको, दोए सासू बहू रहो हो। ए बेबे ठीक सै, आगी, तन्ने 10 दिन, 5 दिन रहना है और रह ले, तेरी भाभी अर तू साचे सो अर मैं इस घर में खोटी। आगी समझ में? जा, भीतर नै जाके चा पी ले। ले आई होगी तेरी लाडली भाभी चा, कितनी बार हो गया लप लप करदी नै। खड़ी हो ले जा। और घरां सब ठीक ठाक सै नै? हाँ भाभी, घरां सारे ठीक ठाक सै। फिर मन्ने उरे कोई ठीक कोनी लागता। के बताऊं इब किरण, सब किमे तेरे आगे ही सै। या तेरी माँ है ना, पाड़ पाड़ खावे सै। अरे जो काम बताणा है वो चीज आराम तै ही बता सके। मैं के काम करणा थोड़ी ना नाटूं, अक मैं काम तै बचती हांडूं। मन्ने नू बेरा सै, मैं एक सूं इस घर में, ठीक सै, जो भी काम सै मन्ने करणा है। पर या समझती तो कोनी। भाभी, न्यू कह्या करें, उम्र गई 60 और अकल गई नाट। मेरी माँ का भी खोट कोनी, बुढ़ापे में उम्र हो जाया करे, बालक बरगा दिमाग हो जाया करे। जब वा नहीं समझती तो तू समझ ले, थोड़ी सी नीची खींचण में कुछ ना जाता भाभी। तो नू बता, उस चीज की भी कोई लिमिट होया करे, या तो कती लिमिट तै पार जा रही है। घेर में जाऊं, काम करण बड़ा के न बड़ा लड़न लाग जाएगी, तन्ने यो नहीं करया, तन्ने वो नहीं करया। अरे फिर मैं और के कहूँ, तू नू बता। एक बात बताऊं भाभी, पहलड़ी लुगाइयां नै काम घणा ही करया होड़ा होवे है, अर आजकल अपणे काम होवे मशीनां ते, बटन दाबते, इन पे ये सुख देखे कोनी जाते। ये न्यू सोचे हैं, जुणसी चीज हमने बर्दाश्त करी है ना, वह हमारी बहू बर्दाश्त करे। इसके बस की बात कोनी, थोड़ी सी नीची खींच लिया कर, भूखी जागी एक कानी बैठी, दो रोटी आराम तै सुथरी दे दिया कर। ए, रोटी तो मैं सुथरी ए देऊं सूं, बता, मैं के इसके गेल्या नू करूं सूं, अक आज तन्ने तू मेरे गेल्या लड़ लिया, आज तन्ने मैं रोटी ना देऊं। ना, ना, इसे संस्कार मेरी माँ ने कोनी दे राखे मेरे तै। देखो भाभी, मैं तो एक ए बात कहूँ हूँ, या ए मन्ने माँ तै कही है, या ए तन्ने कहूँ हूँ, दो सासू बहू लड़ो हो, भाई जा रहा है काम, लड़दे सुथरे कोनी लागो। ए, सुथरी तो मन्ने भी ना लागती है इतनी बोलती, मैं तो भतेरी समझा लूं ना, दाऊं रवे, दाऊं इसकी सेवा पाणी करूं, ठीक, इन्हें इतना सा भी दुख ना होण दूं। इनके हाथ पायां में ही कहूं दर्द रवे, दोनों टाइम इनके हाथ पा दाबूं, दाऊं सुथरी ढाला सर में तेल घालूं, मालिश करूं खूब। मैं समझू हूँ भाभी, फिर एक बात बताऊं, मन्ने एक बार माँ की जितनी भी बात सुनी है ना, मन्ने या बात समझ में आई है, तेरा इतना खोट नहीं है जितना माँ बताण लाग रही है। फिर एक बात कहूँ, छोरी का पीहर माँ बाप के बाद में भाई भाभी के हाथ में होया करे। मेरा कोई खोट नहीं है भाभी, मैं जिसी भी हूँ तेरे गेल्या खड़ी हूँ, मेरे गेल्या व्यवहार ना बदलिए। ए, किसी बात करे है नणद तू, मैं भी तो किसी की छोरी हूँ। वड़े किमे लड़ाई झगड़ा होवे है तो वे अपने आप निपटावेंगे। देख, मैं क्यों बीच में पड़ूंगी, मैं तो समझा ए सकूं हूँ ना। सही कहे भाभी, यो ए काम मैं करण लाग रही हूँ, उरे तन्ने समझाऊं हूँ, बाहर बैठी थी माँ ने समझाऊं थी। अर देखे मन्ने तो मेरे सासरे में भी थारी ए चिंता खाए जा है। देख ब्याह में मैं किसी थी, कितनी मोटी ताजा थी, अर इब मैं आधी रह रही हूँ, थारी ए चिंता खाए जा है भाभी। समझूं किरण, पर मैं तो आगे तै कोई कमी आण ना देऊं, बस तेरी माँ ने समझा दिए। तन्ने के लागे है भाभी, माँ समझ जाएगी? माँ मन्ने घणी ए समझा ली, उसके समझ में कोनी आवे, समझना तो तन्ने ही पड़ेगा। जब एक बात बता, मेरी नणद मन्ने इतनी कहण लाग रही है, तो मैं के तेरी बात कती ए ना समझूंगी? तू इब टेंशन फ्री रह, मैं तो किम्मे ना कहूँ। और काम का के है? काम तो मैं जब चुटकियां में कर दूंगी। काम ने देख कर रोणी ना गेरती मैं, रोणी तो बस माँ के बोलां तै होवे सै। न्यू कह्या करे ना, मारे होड़ तो घाव भर जाया करे, पर बोली के घाव ना भरया करे। सही बात कहे है भाभी, पर कोई बात कोन्या, माँ है, थोड़ी सी कह लेगी, अपना सुथरी ढाल रह्या करो, ठीक सै? अच्छा, ठीक सै। इब नू बता तू। हाँ। शाम ने खाण में के बनाणा सै? प्रेम तै जो बना लेगी, वो ही खा लूंगी। ए ना, तन्ने ना वो घिया आले पकौड़ियां की सब्जी बढ़िया पसंद आवे सै, कोफ्ते की, है ना? ए भाभी, बहुत पसंद है, बना लिए ना। ठीक सै, वाए बनाऊंगी मैं, पी ले चा। ठीक सै भाभी। मनीषा, मनीषा ए, मनीषा। क्या? क्या रहा है इस फोन में? क्या हो गया? मेरा टेंशन तै दिमाग पाटण नै हो रहा सै। तू इस फोन में लाग रही है, मैं मनीषा, मनीषा करूँ हूँ। वो मैंने सुना कोनी, मैं फोन चलाऊं थी ना। हाँ, तू फोन चला ले, देखी जागी, मैं तो मर जाऊंगा, ठीक हो जाएगा काम। के बात होगी, क्यां तै छो में हो रहा काका, नू तो बता दे एक बार। सारा दिन कहाँ, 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 कहाँ। वो तेरी काकी ने केस कर रखा। इन्हें घर के रुपये देणे हैं, इसा सुथरा घर लिया देख, हैं? अर जो 2 लाख रुपये और दे दिया उनने, घर अपना नहीं हो जा? तो फिर टेंशन क्या बात की है? टेंशन न्यू है बावली, परसों रुपये देणे हैं, अर जब रुपये नहीं दिए ना, अपने 8 लाख रुपये न्यू चले जाएंगे, कोई फायदा कोनी होगा। टेंशन की कोई बात ना है, देख एक फोन करूँ काका, अर इब रुपये आ जाएंगे। तू कह 2 लाख रुपए की, 5 लाख गिरा लियो, गिराऊं के? ये फिर यो काम तू करदी क्यों ना? मैं न्यू सोचू थी, ले 2-3 दिन और सही, 2-3 दिन और सही, जै इतना ए कहवै है तो ठीक सै, मैं इबे कर दूं फोन, इब गिरा लियो। 2-3 दिन और सही, किस कन गिरवाओगी? सारी नहीं बुझ्या करे, ठीक सै, आम खा, गुठली मत ना गिणा। देख, पैसा का काम सै, फोन करण की बजाय है ना, अगले तै रूबरू मिल के लेओगी ना, तो बढ़िया रहेगी। हेलो। हाँ मनीषा। अमित, मैं न्यू कहूँ थी, मन्ने तेरे तै ना अर्जेंट मिलना है। के हो गया ऐसा? बहुत जरूरी बात करनी है, बस तू किते भी है ना, मन्ने जल्दी 10 मिनट में पार्क में मिल। ठीक सै, मैं एक बार बॉस तै बात करूँ छुट्टी की, फिर आऊँ। ठीक है, ठीक है, जल्दी आ। ठीक। आ गए? हाँ, आ गया। के बात होगी मनीषा, क्यों इतनी परेशान हो रही है? बात तो बस ऐसी हो रही है कि मन्ने तो ये मरणा पड़ेगा। मरणा पड़ेगा? हाँ। पागल है के? तन्ने थोड़ी ना मरण दूंगा मैं। मेरे पर मुसीबत ऐसी आ रही है कि मन्ने मरणा पड़ेगा और किमे चारा ना मेरे धोरे। मन्ने बता ना के मुसीबत है, मैं करूंगा उसका हल। मेरे काका ने मतलब लोन पे 4 लाख रुपए ले राखे थे और वो ही भरने हैं। हमने नहीं बेरा कि वो कद में के होया के नहीं, पर मेरे काका तो नाटन लाग रहा है कि मन्ने तो कोई रुपये लिए ही कोनी है, फ्रॉड सिस्टम हो रहा है। पर जै वो 4 लाख रुपए नहीं दिए ना, तो फिर म्हारा घर वो ले लेंगे, हड़प लेंगे। मन्ने नहीं समझ में आ रही मैं के करूँ के नहीं, म्हारे घर के कागज भी लगा राखे हैं, हम तो रोड पर आ जावांगे। तू चिंता क्यों करण लाग रही है? मैं जीऊँ नहीं बे, मेरे होते तन्ने टेंशन लेण की जरूरत कोनी। मेरी जिंदगी में कोई और है तो कोनी, सिर्फ आप ही हो। इस मारे मैंने ये सारी प्रॉब्लम थारे ते बताई है, क्योंकि एक बात बताओ, जो हमारा किला पड़ा है, जो हमारे खेत हैं, वो सारे किसके जाएंगे? वो उसके वारिस तो थाम ही हो ना, थामी ने मिलेंगे। अर जे वो बेचांगे ना हमें, जे थामने उल्टे रुपये कर देंगे। बस इबे मन्ने 4 लाख रुपए दे दो, बहुत जरूरी नीड है मन्ने। कोई ना, तो फिर आज ती मैं किसी चीज ने तन्ने नाट्या हूँ के? चार के तू पांच ले ले, तेरे खातर ना कोनी। ठीक है, कोई नहीं, फाइल खर्चा जो कुछ भी होगा, वो और रुपये लगेंगे ना, तो सारे उसमें तो कट जाएंगे। बस तू चिंता ना करे, तेरे मुंह पे ना या टेंशन मन्ने अच्छी कोन लागदी, मुस्कुरा ले थोड़ी, देखी एकदम तो कुकर होगी। बस मेरे या टेंशन थी कि इस प्रॉब्लम का सॉल्यूशन हो भी पाओगा कि नहीं, पर ये मेरे कोई टेंशन कोनी, क्योंकि आप हो ना मेरी जिंदगी में। और ऊँ भी मैं आपसे सच्चा प्यार जो करूँ हूँ, जिब मैं थारे ते अपनी प्रॉब्लम बताने लाग रही हूँ। नहीं आज के टाइम पे है ना, कोई भी अपने घर की बात बाहर नहीं बताया करे। तो एक काम कर दूं, मैं गूगल पे कर दूं? हाँ, कर दो, कोई दिक्कत कोनी। 2 लाख तो मैं गूगल पे कर दूं। हाँ। है? और दो शाम ने करूंगा, क्योंकि मेरे खाता में भी दो ही पड़े हैं। और याद रख लिए, 7 लाख हो जाएंगे मेरे। हाँ, कोई बात कोनी यार, थारा मेरा किसने बांट्या? वो भी सब किमे थारा ए तो है, मैं भी थारी और मेरा काका भी थारा, मेरा घर भी थारा है। ले चेक कर, देख आगे के। हाँ, हाँ, आगे, आगे। चलो ठीक सै, मैं जाऊँ, मैं दे दूँ। ठीक सै, बेफिक्र होके जाइए। हाँ, मैं भी इतना ही टाइम की छुट्टी मांग के आ रहा था कंपनी में। ओके, धन्यवाद। ठीक है, भड़क ना लेवे तू। ठीक है। हाँ, हंस के दिखा दे यार, इब तो। ही, मैं बहुत खुश हूँ। हाँ, तुम जा सको, जाओ, ध्यान से काम करो। फोन कर लिए फिर। हाँ, हाँ, ठीक है, कर लूंगी फोन, कर लूंगी फोन। फोन तो मैं कर लूंगी, लेकिन बंद। शुक्र है इसका पीछा छूट्या। इब करूँ उसने ब्लॉक। चालूं घर ने। काका तो मेरा काम देखते राजी हो जाएगा। उन्हें मैं बताऊंगी कि मैं के चीज हूँ। रोज के रोज मेरे पै ताने मारी जागा कि किमे कोनी करे, किमे कोनी करे। ये बेरा पाट गया कि मैं के कर सकूं, के नहीं। बिना काम के 7 लाख रुपया आगे खाता में। कितना ए जोर ला ले, कती कोना तू तलाक। इस घर में ब्याह के आ रही सूं, भाज के ना बड़ रही। सही कहे है भाभी, नहीं जाणा। अर छोरा, तने यो के खेल बणा राख्या है? ब्याह कर राख्या है, कोई गुड्डा गुडिया का खेल कोनी। ए ठीक सै, छूट जागा पैंडा। तू है भी छोरा ने चैन तै ना जीण देंदी। तू ना रहो घर में, माँ रहो है। अर मैं भी इतने दिन में कंपनी में तै आया ना, जिब भी इसके वे काम, अर मैं कोन रखूं। एक तलाक तो कह दी ना, मन्ने तलाक चाहिए तो चाहिए। किरण, पहला रहा करता ना, पहला जब मैं इसके गैल थोड़ी बहुत खटपट हो जाया करती, लेकिन जब तै यो कंपनी में तै आया है ना, एक बार भी आडी नहीं बोली हूँ, क्योंकि काम करे है ना, जब तो काम के ऊपर तो लड़ाई थी। हाँ, तो ये मन्ने पसंद कोन तू, जिब या राख्या करदी कलेश, इब मैं राखूं, मैं कमाण लग गया, मन्नै तू 1% भी पसंद कोनी हो। भाई, पसंद तो ना तो तू करदा, ना माँ करदी, जब की आई हूँ मैं ये देखण लाग रही हूँ। अर बात सुन ले, ब्याह कर राख्या है, न्यू कहीं पेंडा छूटे कोनी, पसंद कोनी करता, निभाणी तो पड़ेगी। किमे जरूरी कोनी बेटा, तन्नै ठीक लागे सै ना, वो कर, छोड़ पेंडा इसका। हे माँ, कम तै कम तन्नै तो समझाणा चाहिए अपणा छोरा। समझा राखी सै। आजकल एक बार का ब्याह होता कोनी, तू दो दो बार कित तै ब्याह लेगी अपणे छोरे नै? ए रंडा हांड लेगा, पर तेरे तो ठीक है। जे एक बार घर टूट गया ना, एक बार घर टूट गया, दूज बार का ठप्पा लाग गया ना, कोई नहीं बड़ेगा घरां, एकली रोट बनावेगी। छोरी, इतनी हिम्मत लेण की जरूरत ना है। अर जब बहू लेणी हो ना, सांझ पहले लेगी खड़ी कर दूं। तन्नै के बेरा कितनी छोरी मरै है मेरे ऊपर आज भी। अच्छा, जणे तो भाभी के लाडा बोले है के? मतलब यो बाहर कंपनी में गया तो फिर गलती कर दी मैंने, तू बाहर भेज के। तू दूसरी छोरी के चक्करां में हो गया के बे? चाहे मैं मरूं और चाहे जीऊं, तन्नै इस बात का मतलब क्या है, न्यू बता दे मन्नै। क्यों ना मतलब है, आड़ै रहूंगी मैं तो, कोनी आती कित भी। ये धक्के मार के बाहर काढोगे सब। पूरी कालखा सै, या ना जा। माँ, न्यू ना करो, सारे जणे भाभी के गेले ना पड़ो। ए तन्नै ना बेरा, या भाभां सै, भाभी कोन्या। इसी भली होती ना, तो कदे तो आराम तै बात करे, कदे इसने मेरी सेवा नहीं करी, कदे सुख चैन तै इसने घर में सुख शांति रहने ना दी। अरे इसे की वजह तै मैं सरकारी नौकरी कोन लग गया, तन्नै न्यू बेरा है के कितना पढ़ लिख रहा हूँ मैं। तो इसने के कर दिया, सरकारी नौकरी कोन लग गया? अच्छा, इसका पग फेर होया, कौन सा अच्छा काम होया घर में, न्यू तो बता दो मन्नै। इसका आण तै पहले लाग जाता फिर। अरे चांदड़ी सै या, या कोन्या। सही कहो हो, इस तरियां बर्ताव कर रहे हो, ज्यूकर थम मन्नै आड़ै ब्याह कर ल्याए कोन्या। ठीक सै, थारे गेट खुले पड़े थे, मैं तो दाऊ भीतर बड़गी। हाँ, तो अनजान अनजान गलती होगी, जिब मेरी उम्र छोटी थी, घर का कर दिया, और मन्नै मान ली इनकी बात। ए, बड़गी तो इब लिकड़ भी जा। क्यों लिकड़ जा, न्यू लिकड़ जा, कोन जाऊं मैं तो कित भी। माँ, भाई, अणभोली में गलती ना करो, ना करो, बसा ल्यो। बसा रखा, चाहे हम मरो, चाहे जीवो, किते लिकड़ के जाओ, चाहे मन्नै इस तै 1% भी मतलब कोन छोरी, ठीक सै? भाई, इस तै मतलब नहीं रखेगा तो किस तै रखेगा? रखना तो इस तै पड़ेगा। माँ, बसा ल्यो, हाँ। ए बेबे, तन्नै कोन बेरा, अर तू तेरे घर तै ही सीमित रह, म्हारे घर में घणी चलबल चलबल करण की जरूरत ना सै। हाँ, यो घर मेरा कोनी? कोनी है। अरे, किस तरियां कोनी यो घर मेरा? मैं इस घर में जामी हूँ, तेरे गेला खेल कूद के बड़ी होई हूँ, अर आज तू मन्नै न्यू कहे, माँ, थम सारे एक सार होगे, हैं? ना तो भाभी गेले ढंग सर, ना मेरे गेले ढंग सर। न्यू करोगे के? ब्याही तो थी, बेची थोड़ी थी, थमने तो मरी ए मान ली। किरण, इनके लेखे तो सारे मर गए, ये माँ बेटा जीवे हैं, इनके कोई दया धर्म कोन्या। कोनी दया धर्म, अरे कती कोनी। ये प्रवचन देण की है ना कोई जरूरत ना है, मैं बाहर जाऊं, उल्टा हूं ना, इतना इस घर में मन्नै पाणी चाहिए। अरे या टींगरी, हमने तो न्यू सोची थी घर में समझाण आवैगी, या तो थी ऐसी, या और आज एक नारद मुनि म्हारे घर में, राड़ ना मिट जा कदे। भाभी, इन्नै घोकण दे। कोई बात नहीं, मैं हूँ तेरी। और मेरी बात सुन भाभी, पैर ना ठाइए। मैं कती कोन ठाऊं, मेरे घर क्यां नै इसे संस्कार ना दे रखे ननद। इस घर में मेरी डोली आई थी, अर्थी उठेगी, कती कोन्या जाऊं, चाहे मन्नै आड़ै तै जीता मार दे। चिंता ना कर भाभी, 16 दिन भी आऊंगी। भाभी, भाभी, फोन बाजे है, देखिए एक बार। ए, ये मेरा फोन थोड़ी ना है, तेरे भाई का है। ले ठा ले एक बार। ठा ले ना फिर। मेरे सर ना होगा, तन्नै बेरा सै, तू ठा ले। किसका सै? हेलो, देख यार, कितने फोन कर लिए, तन्नै एक भी फोन ठा के जवाब नहीं दिया। और तू के कहा था कि तेरे खातर मैं अपनी लुगाई नै छोड़ दूंगा? लुगाई नै तो के छोड़ा था, मेरे फोन ठाणे छोड़ दिए तन्नै तो। शर्म नहीं आती तन्नै कती भी? अरे मैं तेरे तै न्यू कही थी कि 4 लाख रुपए खाते में गेर दिए। देखिए कितनी बार होगी, मैं बाट देखण लाग रही हूँ। एटीएम का खड़ी हूँ, कद मैं गेरा, कद मैं कढ़ाऊँ? मतलब बाट में बैठी रहूं के? फोनां का जवाब दे दे या तो। भाई रोई, तन्नै मेरा ही भाई पाया इसे इसे काम करण खातर, म्हारा ही घर उजाड़ना था के? रही बात लाखां की, उरा आ तन्नै मैं दूंगी लाख, मेरी सुक्कण राण नै बीच में तै पाड़ूंगी। हेलो, हेलो, भाभी, देख्या, जाए तो तेरे गेले सुथरी ढाल बात कोनी करे था मेरा भाई। और मेरी बात सुन भाभी, रोण की जरूरत नहीं है। अरे इब तन्नै मैं उरे रहण भी कोन दूं, मेरे गेले लेके चलूंगी तन्नै। और जाओगा कड़े, आना तो उरे पड़ेगा। एक बार कुछ ना कहिए, उसनै घर आण दे, मैं बतलाऊंगी उसके गेले। के बतलाओगी? ये बतलाण नै रह भी के गया? चिंता ना करे भाभी, उरे कोनी रहण दूं। मेरे गेला लेके चलूंगी, मेरे गेला लेके चलूंगी। हेलो। हेलो। यार मनीषा, तू तो मन्ने याद ही ना करदी। कौन? बात, कड़े बिजी हो रही इतनी? कौन बोला तू? यार, इतना इसा मजाक तो मत ना करे। के बात, मन्ने भूल गई तू? तू कौन बोला है, कित फोन मिला है, न्यू तो बता दे, बिना काम ने सिर दर्द करण लाग रहा। अमित बोलूं मैं। कौन अमित? किसका अमित? यार, के कहण लाग रही है तू? मजाक तो नहीं करे है? मैं मजाक ना करती, मैं सच्ची में कहण लाग रही कि मैं तन्ने कोन जानती और ना तू मन्ने जानता, ठीक सै? आइंदा पाछा मेरा फोन पर फोन मत ना कर दिए, नहीं तेरी एफआईआर करा दूंगी मैं। यार, एफआईआर कराने की कौन सी बात है? हाँ, तो मन्ने दुखी करेगा फोन करके तो एफआईआर कराऊंगी ना। जब मैं तन्ने जानदी कोन तो क्यों फोन करे मेरे धोरै? काट फोन ने। ले भाई, ब्लॉक मार दिया इसने तो नंबर। यो अच्छा फ्रॉड होया मेरे गेल। बता, इब किसने कहूँ? अरे तू रोणे रोण लाग रहा, किमे बात सै वा ही बताओगा। भाई, मैं तो जिंदा जी मर गया। तन्ने बेरा है ना, मैं एक छोरी तै प्यार करया करदा। हाँ, तो मन्ने ही बेरा तू एक छोरी तै प्यार करया करे। वा धोखा देगी भाई मन्ने। ओ भाई, ठीक सै, तेरी रोज की ये बात होया करदी। मैं उड़ै था ना कंपनी में, जब भी ये बात, अर घर ही आ गया जिब भी ये बात। मन्ने कद्दे भी तेरे तै न्यू कही ना उस छोरी की फोटो दिखा रै, तू के कहा करदा? ना भाई, नजर लाग जाएगी, म्हारे रिश्ता नजर लाग जाएगी। इब किसकी नजर लाग गई भाई? बेरा कोन भाई, वा तो मन्ने जिंदे जी मार गई। अर बेरा है एक चीज और। हाँ, बता। मेरे 7 लाख रुपये खा गई वा। यार, इसी छोरी तो ना थी वा, तेरे 7 लाख रुपये खा गई। तन्ने के बेरा? मन्ने बेरा, जिब तो इतने रुपया धेले की बातचीत ना होया करदी थारे बीच में। हाँ, थोड़े घणे रुपया की जरूरत पड़ा करदी, वा एक अलग बात सै। कदे कोई और तो नहीं हल जा ली थी पाछे? ना भाई, वा ही थी। तो फोटो तो दिखा दे एक बार उसकी, कुण सै इसी, कुण होगी? ले भाई, मैं व्हाट्सएप पे भेजूं तेरे धोरै, देख लिए। इब्बे तो ना आई हो भाई। देख ले, आड़े तै तो गई। या छोरी? हाँ, या छोरी। अर तेरे रुपये खा गई? के बात, जाणे सै के तू इसने? अमित, या तो मेरे कन भी रुपये ले रही है, 5 लाख रुपये। हैं? इसका मतलब तो अपने दोनों गेल फ्रॉड कर गई। यार, सच्ची बता दे यार, छोरी है के और दूसरी कोई? ले भाई, तेरी कसम है, तेरे तै के झूठ बोलूं था। और मैं तो बहुत बड़ा स्टेप ठाण आला था इस छोरी के चक्कर में, है ना, तेरी भाभी तै और तलाक देऊं था भाई। भाई, इसके चक्कर में तू अपना घर मत ना उजाड़िए। या तो नू और कह थी, मैं प्यार तेरे तै कोन करया करदी, तेरे रुपया तै करया करदी। घणी फ्रॉड छोरी यार, फोन काट, मैं इसने इब्बे ब्लॉक करूँ अमित। ब्लॉक तू कर ही दिया होगा, इब के करण की जरूरत है? ना, मैं ब्लॉक ना कराऊं इसने, मन्ने करण दे इब्बे, फोन काट दे एक बतावला सा। अच्छा। सुणै के भागवान, मन्ने माफ कर दे, मैं तेरे पां पकड़ूं। भाई। इब के हो गया? किमे कोनी होया, मेरे है ना, किमे गलत दिमाग में चढ़ गई थी। गलत दिमाग में चढ़ गई थी? हमने इसा दिखा है, तेरे सामने आ गई। मन्ने बेरा सै, जो बात की माफी मांगण लाग रहा सै, ठीक सै? भाई, एक टाइम वो था जब या रोवे थी, और एक टाइम यो है जो तू रोण लाग रहा है। और इब माफी मांगण की कोई जरूरत कोनी, इसने इब कोनी रहण दूं, इब तो तलाक होवेगा। बेबे, किसी बात करण लाग रही, समझा दे, तू तो मेरी भाण है। मैं तो तन्ने भी समझाऊं थी, तेरे भी समझ में कोनी आई ने। रही बात तलाक की, तो तलाक तो होवेगा। और बात सुण, शर्म आणी चाहिए थी तन्ने, भाभी के होते सोते, और तू किसी और के चक्कर में आ रहा था। अरे ये ढंग के तेरे अच्छे थे? बेबे, मेरे ते गलती हो गई, पर नू तो बता दे, तन्ने किस तरह बेरा लग गया? मन्ने कुकर बेरा लग गया? फोन आया था और मन्ने ठाया था। अरे कै लाख रुपये दे दिए रे? बेबे, 5 लाख के नीचे दाब गी। कोई बात कोनी, मैं रुपये और कमा ल्यूं। हाँ बाणे। 5 लाख? न्यू करिए, उसे ने लियाइए जाके। नहीं। मन्ने माफ कर दे बाणे। तानिया, मैं तेरे पां पकड़ूं, मन्ने माफ कर दे। अरे ओ कुत्ते, इनके कान क्यों पड़ा है? माँ, बस और ना बोल रही, बहुत हो लिया, घर ना उजड़वा मेरा। घर ना उजड़वावे? हाँ, मेरे ते गलती हो गई थी माँ। बसाया कद था तेरा? इब तो बसाऊं, इब तो बस जाण दे माँ, जो हो लिया सो हो लिया। तो तू रोवे क्यों सै, इसकी खातर? हाँ, इसकी खातर माँ, इसकी गलती कोन थी, मेरे आँखां पे चर्बी चढ़ रही थी। मतलब? माँ, एक छोरी नै मेरे नै बड़ोगी, मेरे 5 लाख रुपये खागी। 5 लाख? अरे बेटा, तो उस छोरी के चक्कर में घरां धंधे में जाया करता के? ये घरां नुए कलेश माच्या करदे के? माँ तू जाया करदी, या इतना ना छेड़ दे। माँ, मन्नै कोनी बेरा था कि मेरे गेल इतना बड्डा धोखा हो जा आके। ये बेरा पाट गया, हैं? अरे सत्यानाशी, तू किसे और के खातर अर यो घर में कलेश कर कर, मैं तो थी ए चांदणी, पर तू मेरे तै भी घणा चांदणा था। कोई मेरी एड़िया तो ना था मेरी बहू की। मन्नै तो नू सोची थी, अक बस, या बहू ए किमे अच्छा ना कर दी घर में। बेटी, गलती बेटे तै कोनी, मेरे तै भी होई सै, मन्नै माफ कर दिए। माँ, नू ना करे, भले ए तन्नै मैं बेटी ना समझी हो, पर मैं तो तन्नै माँ ही समझा करती। माँ, खोट एकला भाई का कोनी, खोट तेरा भी है। जब न्यू बेरा लग गया अक यो बिना बात भाभी गेल लड़ै, समझा सकै थी, धमका सकै थी। एकला खोट भाभी का भी नहीं है, एकला खोट भाई का भी नहीं है। अर देखो, मैं तो इब भी न्यूए कहूँ, पहले भी न्यूए कहूँ थी, भाभी, ओए जो सिर पे माटी गेरियो, घर बसा लियो। अर भाई, तू भी गैरां के मोह में फंस के अपणा घर ना तोड़े। अर माँ, तेरी तिलां की भूखी कोनी मैं, मन्नै कुछ कोनी चाहिए, मेरा बस आई का मान रख दियो, घर बसा ल्यो थारा, दूसरा कोई किसे का नहीं होंदा।